जय जोहार, राम राम और जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के मोर वीडियो में आप मन के स्वागत है। तो आज मैं फिर से आप मन बर लेके आ गया हूँ कहाँ मेर होथे अचानकपुर गांव। ये प्रेम आनंद चौहान जी के गाना रहिसे, जेन बहुत ही ज्यादा फेमस होइसे, वायरल होइसे। तो ही गाना आज मैं आप मन तबला बजा के बताहूँ। और संगवारी हो, अगर आप मन मोर इंस्टाग्राम में अभी भी फॉलो नहीं करे हो तो जाके वहाँ फॉलो कर सकत हो। नाम लिखो वहाँ ओम ठाकुर करके, मोर फोटो वहाँ दिख जही। तो प्रोफाइल ला जरूर फॉलो करहा और वीडियो मन ला लाइक करहा, शेयर करहा। तो चलो संगवारी हो, वीडियो शुरू करथन। तो सबसे पहले सुन लो, फिर आगे मैं बताहूँ कैसे लोग। नमस्कार। अचानकपुर। तो ये संगवारी हो, तो एक गाना में बजे होय डिस्को ताल। तो डिस्को ताल के वीडियो मैं बहुत पहली डाले रहे अपन चैनल में, तो वहाँ जाकर मन डिस्को ताल देख सकते हो। तो चलो बताते हैं बजाना कैसे। तो देखो एक बार। ये ऐसे बजाना है। एहर बोल है धित्ता धिक धा, धित्ता धिक धा, धित्ता धिक धा, धित्ता धिक धा, धित्ता धिक धा। एकर बोल तो बजाओ कैसे, देखो। सबसे पहले धिक बजाओ, फिर धिक, दो बार धिक धिक बजाना है। धिक, धित्ता धिक धा। ये धिक धा धिक, सिंगल ग बजही, चाटी और मजान, चाटी और बेस साइड कर बजही धा। धिक किसे बजाना है? चाटी और मजान के बीच में चित बजाबो और साथ में बीच उंगली बेस साइड कर बजही धिक और सिंगल चाटी में ता। धिक ता, फिर बजाबो धिक, फिर ग, धिक ता धिक धा, धा बजाबो। धिक ता धिक धा, धिक ता, और हाथ ला स्लाइड करना है। एमा चलते रही तित्ता, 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 तित्ता। और धित्ता, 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 धित्ता। धित्ता, धिक बजाबो, फिर सिंगल चाटी में ता, फिर धिक, धिक बजा, एक बार ता बजाना है, फिर से धिक बजाना है, फिर सिंगल ग, फिर धा। धिक, ता, धिक, धा। धित्ता, धिक, धा, धित्ता, धिक, धा, धित्ता, धिक, धा। ये एकर मेन ठेका होगे संगवारी हो। अब एकर उठान बाद हमन जेन बजाबो हे ता, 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 धिदित्ता। ता, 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 धिदित्ता। तो बजाबो कैसे? एहा चाटी में चलत रही ता, ता, ता। तीन बार बजाना है। ता, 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 फिर धिदित्ता। कैसे बजाबो? धिक, धिक, दो बार मजान चाटी के बीच में तीन, तीन बजाना है और बीच उंगली से बेस साइड कर बजही धिक। तो ता, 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 धिक, धिक, ता। धिक, धिक, ता, धिक, धिक, ता। ए उंगली बजा सकथो, ए उंगली बजा सकथो। तो ता, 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 धिक, धिक, ता। ता, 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 धिक, धिक, फिर सिंगल चाटी में ता। तो पूरा एक साथ बजाबो, कैसे बजही? तो ये संगवारी हो, कहाँ मेर होथे अचानकपुर गांव के तबला ट्यूटोरियल। अगर आप मन ला पसंद आए होही, जरूर लाइक करके जाओ। तो आज के लिए इतने संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। तब तक के लिए राम राम, जय जोहार और जय छत्तीसगढ़।